और यहीं तक नहीं, वो लंकापुरी तक पहुंचे विभीषण दर्शन ले। बताओ, तब मन में भरम करे के बात नहीं, परमात्मा के प्रति कभी जीवन में भरम नहीं करना चाहिए। परमात्मा हमरे मन के लिए ये साक्षात दिखत हे ना, ये परमात्मा के दर्शन हे। जतका भी वेद पुराण के ग्रंथ के जब कथा चलथे ना, ये परमात्मा के दर्शन हे साक्षात। अइसे तो नहीं आ सके, ये परमात्मा साक्षात इही में दिखाई दे। अब सुंदर भाव के साथ में एक ठन बड़ा सुरता आ गे, छोटा सा लेथों, ध्यान से सुनियो भाई, एती ला हटा देवा, हल्ला करत हे, ये बहुत हल्ला करत हे। हाँ, चुप रह ना, शांत रह। ध्यान से सुना, एक जगह मंदिर रहा, कति करा, नदिया के किनारे। महाशिवरात्रि गे रहे हो, मेला गे रहे हो, दर्शन वर्शन करे हो ना? मंदिर मन कहाँ रथे? नदिया के किनारे। हाँ? महादेव के मंदिर रहे। एक झन पुजारी रहे, वो पुजारी के उमर हो गे रहा कम से कम 80 साल। कम से कम 10 साल से पूजा करत रिहिस पुजारी का में मंदिर। 10 साल से पूजा करत रिहिस, 80 साल मतलब 70 साल वो मंदिर के पुजारी रहिस। एक समय के बात हे, रात भर पानी गिरिस, रात भर पानी गिरिस, अउ दिन के 12 बजे तक पानी गिरिस, नदिया में बाढ़ आ गे। ध्यान से सुना, सुना, नदिया में बाढ़ आ गे, गांव में हाका पर गे कि गांव खाली करना पड़ही, गांव खाली करो। अउ गांव वाला मन सब खाली करे चालू कर दे, काबर बाढ़ बढ़ गे, पानी बढ़ गे नदिया में। अब वो नदिया के पानी ह मंदिर में घुसे ल धर लिस। अब गांव खाली हो गे, पुजारी अकेला बइठे, पानी घुसत हे। गांव वाला मन विचार करिस, एक काम करो गा, पुजारी अकेला हवे मंदिर में, जाओ भाई, कइसे भी करके मना करके लानो, मना के 8-10 आदमी गिस गांव के सियान मन, ये पुजारी बाबा कथे कइसे, पानी छोड़त नहीं, पानी जादा हे, रात भर गिरत हे, दिन भर गिरत हे, बाढ़ आ गे, पूरा गांव खाली होवत हे, चल जल्दी, कहूँ मंदिर ला खाली कर, चल। वो पुजारी बाबा भड़क गे, पुजारी बाबा भड़क गे, मैं 70 साल ले पूजा करेंव जी ये महादेव के, मैं तुंहर कहे ले नइ जांव। जब शंकर भगवान आही नी, तब मैं जांव, तुंहर कहे ले जाबे नइ करंव कहिके। अब बड़ मनिस गा, चल, चल, नी गिस। अब छज्जा तक पानी आ गे, छज्जा में बइठे पुजारी बाबा। सब गांव खाली होके ऊपर टीला में जाके देखत हे। फेर दू चार झन सियान मन कथे, एक काम करो गा, अब जाओ भाई, नाव वाव लेके जाओ, डोंगा वोंगा धर के जाओ, काबर छज्जा में बइठे अकेला हे, अउ रात भर पानी गिरत, दिन भर पानी गिरत हे, पानी बढ़ते जात हे। दू चार झन डोंगा में गिस, ए पुजारी बाबा कथे, कइसे? अब ये तो गा मंदिर आधा डूब गे हे, चल भाई नाव में जल्दी निकल। मैं नइ जांव जी, तुंहर कहे ले जाहूं मैं? फेर हड़का दिस, कइसे? मैं शंकर भगवान के पूजा करेंव कई साल ले, 70 साल ले, त शंकर भगवान आही तभे जाहूं। अब कहाँ के, अब मंदिर पूरा डूबे ल धर लिस, अउ ऊपर वो जो कलश नइ लगे रथे, झंडा लगे रथे, ओमे जाके चुपचाप अकेला बइठे, अउ पानी बढ़ते जात हे। गांव वाला मन फेर विचार करिस, गा एक काम करो गा, अब कम से कम आखिरी हे विचार, झंडा कर कलश ला धर के बइठे, अब बचा लो, एक काम करो, हेलीकॉप्टर के व्यवस्था करो। हेलीकॉप्टर के व्यवस्था करिस, रस्सा से बिल्कुल फौज उतरिस। अब पुजारी बाबा, अब तू बइठ जा, चल भइया, रस्सा के माध्यम से हेलीकॉप्टर आय तो अगले, मैं नइ जांव जी, मैं तुंहर कहे ले जाहूं, मोर शंकर भगवान आही तब जाहूं। अब काला शंकर भगवान आही, बोहा गे गा। सफा बोहा, अब ऊपर में बइठे पानी बाढ़ में काला बाचा, बोहा गे। अब काला शंकर भगवान आही, हेलीकॉप्टर वाला चल दिस। अब जाके उहां शंकर भगवान करा चल दिस। हाँ, अउ उहां झगड़ा करे चालू। बाबा, कइसे? मैं तोर 70 साल पूजा करेंव, ते मोर ध्यान नइ देस कथे। कइसे ध्यान नइ देंव? पूरा पानी गिरत रिहिसे, बाढ़ आइस, तब मैं पूरा ऊपर छत में चढ़े रहेंव, पूरा झंडा करा तोर, तभो ते नइ आएस मोला बचाए बर। अइसे झगड़ा करे धर लिस। शंकर भगवान सुनत ले सुनिस, तब भड़क गे। सुनत हस जी पुजारी किहिस, ते 70 साल ले पूजा कर रहे हस, तेकर फल नइ दिस कथस? हाँ बाबा, ते नइ दिस। मैं दे हों गा, एक बार नहीं, दू बार नहीं, तीन बार चांस दे हों जी तोला। मैं हाँ तोला तीन बार चांस दे हों, बाकी तोला समझ में नहीं आइस। बाबा, मोला दर्शन ही नहीं देते हैं। अइसे कर, याद कर, याद कर कइसे गांव वाला बन के कोन आए रहिस? जब पानी गिरत रहिस, सब गांव खाली कर देते, जानत हस? मैं चार पांच झन बन के मैं आए रहे हों, मैं तोला संकेत दे हों, ये जगह ल खाली कर दे, पानी बढ़त हे कहिके, बाकी तोर समझ में नहीं है। तोर बर नाव चलात आए जी, बाकी तोला समझ में नहीं है। मैं तोर बर हेलीकॉप्टर में घलो आए रहे हों, मैं तोर बर हेलीकॉप्टर लेके आए रहे हों, रस्सा नीचे करके नीचे उतरे रहे हों। मैं तोला कहे हों, चल ऊपर चल, तो समझ में नहीं है। तो बते हैं रस, त मिही छर तो कोन रहे? का आदमी मन के प्राण हे के तो बचाए जाए? ये जो धरती में कार्य होथे ना बाबू, जो बचाथे, काकरो मदद करथे, वो मोर वजह से होथे। ते मोला कहत रहे बचाए लिया, मैं तीन तीन बार तोला बचाए ला आए, बाकी तोला समझ में नहीं आइस। काय मैं डमरू बजाता हूँ का? कि धनुष बाण धर के आऊँ जी, बांसुरी बजाता हूँ तब समझ में आई। परमात्मा के कृपा ही हे, जउन परमात्मा ला हमला ओकर चरण तक पहुंचा जाथे। चरण पौड़ी में गिर के प्रभु मैं पहचान लेता। पहचान लेना ही जरूरी है। ये अमृत रूपी कथा ला सुन के अपन जीवन ला धारण करना है, तब जाके कहीं परमात्मा कृपा करही। आओ सुंदर भाव के साथ भजन के आनंद, थोड़ा जयकारा हो जाए। हाथ ऊपर करके जयकारा कर। जय जय श्री राम, जय जय श्री राम।